आज असम विधानसभा इलेक्शन है, वैसे सभी को जाबा और भोट देबा, लेकिन 10-20 टका के लिए केहू निजर भोट के बिक्री करे के कोशिश नहीं करबा। एरा कोनो बिक्री करे के चीज नहीं के। हमनी के भोट में इतना पावर है कि हमनी के एक भोट के लिए केहू हारे भी पारेन, केहू जीते भी पारेन। और हमनी के यह एक भोट देश के बनाए में सहायता भी करी और देश के बिगड़े में प्रभाव भी पिलाई। वह से सभी कोई भाव से सोच बुझ के एक अच्छा पार्टी के चुने के लिए कोशिश करबा, जो हमनी सभी जात के और सभी धर्म के आदमी के एक समान नज़र से देखी और जो हमनी के जो उठी हुआ प्रजन्म है उस सब के शिक्षा दीक्षा में आगे बढ़े के लिए भाल शिक्षा दीक्षा प्रदान करी और जो हमनी के भाल मेडिकल फैसिलिटी दी और हमनी के जो भी डिमांड सब है, जो भी सोशल इशू सब है, उस सब के ठीक करे के लिए काम करी। और जितना पारबा मोर এই ভিডিওটাকে শেয়ার করে দেবা, যাতে এই ছোটো মোটো ইনফরমেশনটা সবাইকে মিলি और हम सभी कोई मिल के एक अच्छा पार्टी के चुने के लिए पारबो। वैसे सभी के धन्यवाद।